सर, हमर गांव जंगल में लाश मिले सर। लाश? कति जंगल में लाश मिले जी? Oh my God, तो ये है लाश। कौन है ये? तो दोनों कोई बॉटल धर के पिए जात हे लगथे मोला। हाँ। कल घर जाना चाहिए, खेत के काम हो गए। कुआं के पानी कुआं से लगे का वो तोर सुरता म। चल यार, मैं पेशाब लगत, पेशाब करके जाहूँ। साथ रे, जाके देखन जंगल में कोन सुते हे, मर मुरा गे का? चलो। कोन हे जी, कैसे जंगल में सुते हे? रात देखा, मर मुरा गे तइसे लागत हे। ये दादा, सही मर मुरा गे तइसे लागत। रात सीआईडी ल फोन करा। कोन सारा बेटा के फोन आथे रे? हेलो। हेलो सर, सीआईडी से बोलत हस का? नहीं त तोर बहिनी के डौका हरंव। तोर तो शादी नहीं होय का बे, ते कैसे काकरो डौका हो जाबे? देख बे, बने कोने तेला। पता नहीं सर, कोन अननोन नंबर से फोन लगा सारा बेटा हा। दे दे, साला कोई केस वेस होही। बड़ा हरामी हो। हेलो। सर, हमर गांव जंगल में लाश मिले सर। लाश? कति जंगल में लाश मिले जी? बांस? कति जंगल में बांस मिले सर? बांस नहीं बे, लाश। ये सारा के बात में मत आते, उल्टा पुल्टा सुनथे। अरे बाप रे। हाँ जी, वो लाश मिले तेकर एड्रेस बता मोला। मैं तो टी शर्ट वाला ड्रेस पहने सर। अरे नीचे ते सारा देहाती के पालो पड़ गया रे मैं। अबे ड्रेस नहीं रे, एड्रेस। एड्रेस के मतलब पता होथे बे। पता। हाँ, बोरा होगे सर। अबे सारा जिहाँ रहिथस ओ गांव के नाम बता। मोर गांव के नाम डौकाडीह हे सर। डौकाडीह? ये कति मेर होथे बे डौकाडीह? मौका दी? कोन ला मौका दे दी फेर सर? मौका दी नहीं बे, डौकाडीह, ओकर गांव के नाम डौकाडीह। या, डौकाडीह। ये सारा बात में ध्यान देता सर ते। अबे जे मेर हस ना उही मेर रह बे, हमन आत हन। ले सर, आवा तुमन, यही में रुके हन। अरे लोकेशन ट्रैक कर, फिर चलथन। ठीक है? हाँ सर। रोम रोम भाइयों। अबे साले। ये रे, उधर, होती है, होती है। अरे इधर, इधर चल। मैं तारी को ऊपर। सर, हड़बड़ा गया था, वरना गोबर में छबड़ा जाता। जी सर, हट। कोन सारा बेटा मन फोन कर रहिस रे? सर, मैं लगा रहा फोन सर। अबे, ये तीन देख। अबे, चल बे, चल। Oh my God, तो ये है लाश। एकर जानकारी तो कैसे मिलिस हे? मैं खेत आए रहेंव सर, अउ खेत ले मैं घर जात रहेंव, तो मैं ना पेशाब करे बर उतरे हंव, तो देखेंव सर। सही सही बता बे, ते थोड़ा ना कुछ करत बे। सारा फेर तोला। अरे बाप रे। चल बे, क्या बॉडी चेक करते हैं, चलो। चलो। रुको जरा। अबे साला, पैर में पहने को है बे? जी सर। कहाँ में पहनबे? नीचे टूट साला तू। अरे ओकर हाथ ला चेक कर, ते ओकर, अबे ओकर पीछे चेक कर, आगू। मैं तारी को। साला वैसे चेक करता है बे। जी सर। ऐसे चेक कर बे, पीछे ला। पीठ पीठ में निशान हो जाए। बैगन। अबे साला भोकवा, ऐसे चेक कर यहाँ पे। जी सर। इधर कर। राहुल, कुछ पता नहीं चला थे? नहीं चला सर। साहिल, कुछ पता चलिस? नहीं सर। उठो बे। अरे, इतना दिन ला सीआईडी वाला केस करे हन, सब चीज करे हन, सबके पता चल जावे, लेकिन एकर कैसे पता नहीं चलत हे? जांच करत रहेन सर, लेकिन एकर कुछ भी नहीं मिलिस हे। हाँ सर। एला ना फॉरेंसिक लैब में ले जाथन सर। हाँ, चलो एम्बुलेंस बुलाते हैं, ठीक है? चलो। चलो। अरे सर, हमन ला स्थिति भेजे हे, ते टुरा मन ला पूछथन का? ए लइका मन ला पूछथन साले। हाँ। अरे छोटू हो। धारमुख ला देखेस का भांचा? सही में रे, गुरतुर बानी मुख के। यस सर, वो आना जाना करथे रोज, यकीन नइ हे तो सीसीटीवी कैमरा में देख। चलो देखबो रे, चलो रे। हाँ यार, ये छोटू मन तो सही बोलिस हे, यहाँ कैमरा लगे हे, एमा चेक करथन, चल। चल तो चलो। चल। अरे राहुल, एमा 3-3 दिन के रिकॉर्ड हे रे। तो दोनों कोई बॉटल धर के एती पिए ल जाथे लगथे मोला। चल ना राजा भाई, इही जगह बैठो, कहाँ यार? अबे साले, चल बना। कहूँ यार, एक ठा डिस्पोजल ला है। चल ठीक है, तुम मार ले, मैं किसी मार लूँ। चल राजा भाई, अब मोर नशा हो गया भाई, मैं घर जाता हूँ यार। तो चल लेवे ना। हाँ भाई, मोर टेंशन मत ले यार। अरे दारू नहीं चढ़ाए तो फिर मैं गोरी, ये गोरी तोर गली में आथों। कैसे करथस रे? बैगन। सही है ना? देख, तीनों रिकॉर्ड है। सर ला दिखाबो, चलो। चल, सर ला दिखाबो। अरे, एक काम करथन, हमन सर ला पूछथन, वो बॉडी चेकअप के का होइस हे? हाँ, कॉल कर सर ला। निकाल ना। हेलो, साढ़ू मुख सर। अबे सारा बइहा उइहा बरोबर बोलथा, साढ़ू उढ़ू बोलथा सर ला। अबे फोन ले उचा रे। हेलो, हेलो, हेलो बे। हाँ, हेलो, हेलो सर। जय हिंद सर। अबे साले। जय हिंद, जय हिंद। तुम्हारा पता करे बर भेजे न, कुछ जानकारी मिलिस बे? हमन ला जानकारी मिलिस सर, ओमन तो एकदम निचट दरुहा हे सर। ओमन का का पकड़ के एती ले जाथे। हो सकथे बे, लेकिन आजू बाजू अउ काकरो कर पूछे हो बे? लोग लइका मन से तको पता चलिस सर, अउ सीसीटीवी में तको देखे भैया। तो भाई के बे, सारा मन सही में दरुहा होही। ओमन तो अखंड दरुहा हे सर, माँ कसम। त कम कम तुमन सीसीटीवी चेक करे हो बे? हाँ, देखे सर, ओमन ला देखे हव वीडियो में, रोज आना जाना करथे ओमन ह। सर, वो बॉडी चेकअप के का होइस सर? सारा हो, ओकर रिपोर्ट आ गे। कैसे का सर? तुमन एक नंबर के घोचू हो। हाँ। सारा हो, एकर रिपोर्ट में साफ साफ लिखा हवय, एक पॉल पिए के बदला सारा दू पॉल पिए हवय, दबा के लिखा है। एल्कोहल के मात्रा बढ़ गे, चार ठो चले गे, सारा कांदा धर के मर गे। अदरवाइज सारा बेटा मन सर। सारा चोदवा हो, तुमन नानचक केस ल बे, लैब भेजे हो, तुमन उहे नहीं देख सके हो बे, जियत कि मरत हे तेला। सारा हो, तुमन सीआईडी में काम करे के लायक नहीं हो। कल से चौड़ी में जाहू। आवो बे। ले चल सर, हमन आप। सारी बहाने। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन बताओ हमर मन के वीडियो कैसे लगिस, अउ अगर अच्छा लगिस तो वीडियो ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ कमेंट करहू। नहीं पगला, शेयर करहू। और फिर मिलते हैं एक नए वीडियो के साथ, तब तक ले बाय बाय, टाटा। टाटा।